अरे बाबूजी ओ बाबूजी अरे बतिया अरे बतिया अरे बतिया अरे बतिया चली जाए अरे बतिया अरे बतिया अकी के पुतरे अरे बतिया तू ही रहो हमारे आगे का या बतिया चल जाए मेरा बतिया बाबूजी हमने के जाके चुप रह जाए बाबूजी चुप रह हमने के जाके चुप रह बतिया चुप रह बतिया चुप रह जाए बतिया जा अरे हमें आई ना पगली तो रखे का घबरा तो रे खुश रह हमार बुतिया चल रोब जी आई हम तोरा के हो तू हमार आगे का पुतरे रे बतिया चल हमें आई लॉकडाउन में खत्म होला तो तुरंत हमें आवत है ही चल बनी चले के इले जाए के बा तब कौची पर जेबू आए दादा हमार घर में फूट गइल बा कि तहरा ले बियाह होई चलो चले के करे ना तिया पैसा पैसा तू बता रहले तो गिरा के हमार गोड़ तू ना देले हां हां अरे माना धनिया बात माना चला बैठ के बढ़िया से पर लिया चलता नहीं जाके हम गोड़ तो ना देले कैसे तो हमार बता रहले तोरा को ना जो दूसरा खोज लिए हम अब जाता नहीं बाबूजी तो भाग गईली अब बाबूजी देखिए तो बोली हन तो चल कह देबे कि अब विदाई ना कहीं ना का करे के अभी है ना एगो बहाना बा हाँ चल चले के चल बैठू नमस्कार प्रणाम भैया हम पीएन बाबा आप सब तमाम भोजपुरिया श्रोता के हाथ जोड़ के नमस्कार प्रणाम करत हैं देखली ना अगर कोनो भी दामाद आ गइल घर परिवार में ओकर क्षमता ना है गाड़ी लियावे के तो रउआ सब अपना गाड़ी से अपना लड़की के सुरक्षा खातिर गाड़ी कर सकिला जा देखनी हम साइकिल से हमर लड़की के गोड़ तोड़े ले आइए हम चाहब कि अगर औकात नहीं तो अपन रउआ सब गाड़ी भाड़ा लगा के अपना लड़की के चौंपा दी जा अगर हमन के वीडियो निक लागल भैया तो हमारे चैनल सूर्या भोजपुरी कॉमेडी के लाइक करी सब्सक्राइब करी कमेंट में जरूर कुछ बोली धन्यवाद नमस्कार।